श्री श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वन्तरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भारतवर्षे भरतखंडे सखाप्ते मेरोः दक्षिणे पार्श्वे श्री आदिवराह क्षेत्रे वेंकटाचले श्री श्रीनिवास स्वामिनः दिव्य सन्निधौ अस्मिन् देशे वर्तमानेन व्यावहारिक चांद्रमानेन प्रभवादि षष्टि संवत्सराणां मध्ये शुभ नक्षत्र शुभ योग शुभ करण एवं गुण विशेषण विशिष्टायां अस्यां शुभतिथौ श्री श्रीनिवास स्वामिनः प्रीत्यर्थं मम गोत्रोद्भवस्य భక్తులందరూ కూడా మీ యొక్క గోత్రం చెప్పుకోవాలి. నామధేయస్య ఇప్పుడు మీ యొక్క పేరు చెప్పుకోవాలి. ధర్మపత్ని సమేతస్య ఇప్పుడు మీ యొక్క భార్య పేరు చెప్పుకోవాలి. సహ కుటుంబానాం ఇప్పుడు కుటుంబ సభ్యుల పేర్లు మీ యొక్క కోరికలను ప్రార్థనలు స్వామివారికి విన్నవించుకోవాలి. सह कुटुंबानां क्षेम स्थैर्य धैर्य वीर्य विजय अभय आयुः आरोग्य ऐश्वर्याणां अभिवृद्ध्यर्थं धर्मार्थ काम्यमोक्ष चतुर्विध पुरुषार्थ फलसिद्ध्यर्थं इष्ट काम्यार्थ सिद्ध्यर्थं श्री श्रीनिवास स्वामिनः करुणाकटाक्ष वीक्षण परिपूर्ण सिद्ध्यर्थं लोकक्षेमार्थं श्रीभूमिनीला समेतस्य श्री श्रीनिवास स्वामिनः कल्याणोत्सवं श्री वैखानस दिव्य आगमोक्त प्रकारेण अहम आचार्य मुखेन कारयिष्ये सर्वं श्री श्रीनिवासार्पणमस्तु. ब्रह्मा पुनातो निरवम गुण सिंधुर नित्यलक्ष्मी समेतो निकिरणगोवेद्यो निस्तुलो वेंकटेशः यजचरण समर्चा सक्त भक्तो करक्षीणुकृतगे मे स्वांग्रिभक्तिं वितन्वन् शुक्लां भरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपदे देङ्ग्रेकं स्मरामि श्रौतस्मार्तादिकं कर्मणिकरं येन सोत्तदं तस्मै समस्तवेदार्थपदे विकनसे नमः. श्रीलक्ष्मीवल्लभारम्भां विकनो मुनिमध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्तां वन्दे गुरुपरम्परां भगवतो बलेन भगवतो वीर्येण भगवतस्तेजसा भगवतकर्मणा भगवतानुगृहीतो भगवतानुध्यातो भगवन्ध्यात्मा भगवत्कर्म करिष्यामि तद्भगवानुनितां प्राणानागम्य
अस्यां श्रुतौ शिवगोदाग्नः भगवत्कैङ्कर्यरूपं श्रीमन्नारायणप्रीत्यर्थम् असदेव देवस्य भगवतो नारायणस्य श्रियपदे पुरुषोत्तमस्य श्रीवदखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायकस्य शेषाचलनिवासिनः श्रीभूमिनीलासमेत श्री श्रीनिवासस्वामिनः प्रीत्यर्थं श्रीवैकाण्डोच्चास्त्रोक्तमार्गेण लोककल्याणार्थक्रियमाण वैवाहिकमहोत्सवकर्माङ्गं सज्जोकर्माङ्गं रक्षाबन्धकर्माङ्गम् उपासनाग्नौ आघारकर्माङ्गं माङ्गल्यरथकर्माङ्गं प्रधानहोमकर्माङ्गं राजहोमकर्माङ्गं सर्वोपकरणशुद्ध्यर्थं वृद्ध्यर्थं सर्वत्र प्रोक्षणार्थं पुण्यावादनं करिष्ये अवधो विश्वक्सेनाराधनं करिष्ये तदङ्गं करकाराधनं करिष्ये ओं धारासुमानशेषो सरत्सरेत्स्व परिपूरितेषो अपोभिगन्नन् प्रतिपादशुद्धागं सुरगं शर्म इदमापस्यवा श्रुतमा शान्ता शन्तमा शुभा शुतमा पूता पुतमा पुण्या पुण्यतमा मेद्या मेजितमा अमृता अमृतरसाः भूता ब्रह्मपवित्रेण भूता सूर्यस्य रश्मिभिः ओं एते शतं वरुणगे सहस्रं विघ्निः पाशा तदा पुरुत्रा ते विष्णुरुस्वे देवा अमञ्जन्नवरदस्वस्य करके पाञ्चभौतिकमवाहयामि जले वरुणमवाहयामि प्रजयसमवाहयामि भक्तामृतमवाहयामि सरस्वतीमवाहयामि वरुणाग्रमः इदमासनं वरुणाग्रमः पाद्यं समर्पयामि यज्ञं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि वरुणाग्रमः पुण्यपुष्पैः पूजयामि वरुणाग्रमः गुडोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि सर्वोपचारान् समर्पयामि विश्वक्सेनं चतुर्बाहुं शङ्खचक्रसमन्वितं जगापतिं शृङ्गकेतं सुपुष्परदवाहनम् ओमाग्नेयोगस्मात्जामहेत्ता विश्वे सदात्तं मगितोऽनुशम्भो वैरदन्तिनुदत्तां प्रैषामधीशो बुधानामनादिः यामेशस्तां दरितां ददातो पद्माकारमण्डले वं विश्वक्सेनमवाहयामि शान्तमवाहयामि हरमवाहयामि अमितमवाहयामि तत्पत्तिं सूत्रवतीमवाहयामि वामे जयामवाहयामि विश्वक्सेनाग्रमः इदमासनं विश्वक्सेनाग्रमः पाद्यं समर्पयामि यज्ञं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि विश्वक्सेनाग्रमः पुण्यपुष्पैः पूजयामि विश्वक्सेनाग्रमः गुणोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि सर्वोपचारान् समर्पयामि भवद्भिर्ज्ञातः सुपुण्याहं वाचयिष्ये वाच्यतां सुपुण्याहं करोमि कुरुष्व सुसिद्धप्रोक्षितम् अस्तु प्रजापतिप्रगतां प्रगतां भगवान् प्रजापतिः साम्यन्तघोराणि साम्यन्तपापानि साम्यन्त्वादीतकः शुभानि वर्धन्तां शुभानि साम्यन्तघोराणि साम्यन्तपापानि साम्यन्त्वादीतकः शुभानि वर्धन्तां शुभानि साम्यन्तघोराणि साम्यन्तपापानि साम्यन्त्वादीतकः शुभानि वर्धन्तां शुभानि ओं मतो देवा अवन्तनो गतो विष्णुविचक्रमे पृथिव्या स्मृतनाभिः इदं विष्णुविचक्रमे त्रेधानदे पदं समूढमस्य भागं सरे त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपा अधाभ्यः ततो धर्माणि धारयन् विष्णो कर्माणि पश्यति गतो व्रतानि पस्पसे इन्द्रः सगज्जः सखा तद्विष्णोः परमं पदकं सदा पश्यन्ति सूरयः दिवि वचक्षुरायुधं तद्विप्रासौ पण्यवो जाग्रवाकं वस्य विन्दते विष्णोर्यत्परमं पदं भद्रं कन्नेभिः शृणुगामदेवा भद्रं पश्येवाच वियत्नाः श्रीरङ्गये दृष्टवागं दस्तनो विर्वशे मदेव गीतं यदायुः शतमन्नशरदो अन्तिदेवागत्राणश्चक्राजरसं तनूनां पुत्रासो यत्र पितरो भवन्ति मानो मद्यारीर्ता गर्गन्तोः अदित्यो अन्तरिक्षमदिर्माता सविता सपुत्रः विश्वे देवादिपञ्चजनाविदजनित्यं यत्पुण्यं नक्षत्रविदपुरुषं यदा वै सूर्यवदेति अदनक्षत्रण्येति यावत् सूर्यो गच्छेत् यत्र जगण्यं पश्येत् तावत् कुर्वीतगत्कारी स्यात् पुण्याय कृते प्रणानागम्याम् अस्यां श्रुतौ सिंहासनः विवाहमहोत्सवकर्माङ्गं पुण्याकमणि पुण्यां भवन्तो अब्रवन्तो पुण्याहं क्रमणोऽस्तु पुण्याहं भवन्तो अब्रवन्तो पुण्याहं क्रमणोऽस्तु पुण्याहं भवन्तो अब्रवन्तो पुण्याहं क्रमणोऽस्तु स्वस्ति न इन्द्रो वज्रस्वास्ति न पूषा विश्ववेदाः प्रणानागम्या अस्यां श्रुतौ सिंहासनः विवाहमहोत्सवकर्माङ्गं पुण्याकमणि पुण्यामस्ति भवन्तो अब्रवन्तो कर्मणे स्वस्ति पुण्यामस्ति भवन्तो अब्रवन्तो कर्मणे स्वस्ति पुण्यामस्ति भवन्तो अब्रवन्तो कर्मणे स्वस्ति रथ्यास्महव्ये नमसो मसत्या वित्तन्नविधजगन्नोऽस्तु अनुराधान विषावर्तगन्तः भदञ्जीविमरुदस्वीराः प्रणानागम्या अस्यां श्रुतौ सिंहासनः विवाहमहोत्सवकर्माङ्गं पुण्याकमणि पुण्याहं वृद्धिं भवन्तो अब्रवन्तो कर्मर्जितां पुण्याहं वृद्धिं भवन्तो अब्रवन्तो कर्मर्जितां पुण्याहं वृद्धिं भवन्तो अब्रवन्तो कर्मर्जितां वृद्धिः समृद्धिः पुण्याहं समृद्धिः पमापोगष्टामघापवस्थानपूर्जेतसातना आपो जनिगता जनः पवमानस्वर्जनः पवित्रविदर्शनिः यः पोता स पुनात्मा पठन्तु मादेव जनाः पठन्तु वनबोधिया पठन्तु विश्व आगमः तदवेद पवित्रवत् पवित्रेण पुनाहिमा शुक्रेण देवतीत्यद् आग्ने कृत्वा क्रतो कुम्भृणो यत्ते पवित्रमक्षिणे अग्नेवितमन्तरां ब्रह्मतेन पुनीमहे उभाभ्यां देवसवितः पवित्रेण सवेण च
इदं ब्रह्म पणीमहे वैश्वदेवे पुणति दैव्याघात् यस्य वक्वैस्तनवा वेदपुष्टाः व्यासमाद्येषु वयज्ञस्यावदगौरहीनां वैश्वानरसुर्मापणातो पादप्राणेने शिरोमगो भूः या वा पृथिवीपयसापयोभिः प्रदावरी यज्ञिके मापणीतां भगद्भिः सविदस्तभिः वरिष्ठैर्देवन्नभिः अग्ने दक्षैः पुनाहिमां येन देवापणतां येनापो दिव्यङ्गतः तेन दिव्येण ब्रह्मणा इदं ब्रह्म पणीमहे यः पावमानीरत्येते कृभिस्सम्पृतकंसं सर्वकंस उत्तमश्नाति सवितं मातर्ष्वणा अवमानीर्यो गत्येते कृभिस्सम्पृतकंसं तस्मै सरस्वती दुःखे क्षीरकं च प्रमदोदकं पवमानी स्वच्छगणी हृदगाही पयस्वती कृभिस्सम्पृतोर्तः ब्राह्मणे श्रमदकं विदं पवमानीर्दिशन्तनः इमं लोकमदो अमं कामान् समर्थयन्तनः देवी देवै समावृताः अवमाने स्वच्छगणे हृदगाहे कृतश्चतः प्रविसम्मृतोरसः ब्राह्मणे शब्दकम्पितं येन देवा पवित्रेण आत्मानं पुनदेशदा तेन सहस्रधारेण अवमान्यः पुनन्तवां प्राजापत्यं पवित्रं ततोद्यामकं मृण्मयं तेन ब्रह्मविदोभयं भूतं ब्रह्म पणीमहे इन्द्रस्सु नीति सगमा पुनातो सोमस्वस्यावृणः समीच्या यमो राजा पुनराभिः पुनातमां तदवेदामोर्जगञ्चा पुनातो तच्छम्यो रावणीमहे गातुं विज्ञागा गातुं विज्ञपदगे दैवी शस्त्रस्त्रः सस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिघातवेषजं षण्णो अस्तुद्यपदे पञ्चदुष्पदे ॐ शान्तिः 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 प्राच्यां देवार्तजो मार्जगन्तां दक्षिणागां दिशमाघां पतरो मार्जगन्तां प्रतीच्यां दिशकृषा पशवो मार्जगन्तां मदीच्यां दिस्यापवोषधयो वनस्पतयो मार्जगन्ताम् ऊर्ध्वागां दिशग्नः संवत्सरो यज्ञधर्मार्जगन्ताम् अधोदराधरैर्नागेभ्यो मार्जगन्ताम् ॐ मनोरणीयान् महतो महीयानात्मा गुहायां निहितो सुजन्तोः तमकृतं पश्यतवेतशोको धातुप्रसादात् महिमानमीशं सप्त प्राणा प्रभवन्ति तस्मात् सप्ताचितः समितः सप्त जिह्वां सप्त किमे लोका यडुचरन्ति प्राणा गुहासगां निहिता सप्त सप्ता अतः समुद्रा गृहः सर्वेऽस्मान् स्यन्दन्ते सिन्धवः सर्वरूपाः अतश्च विश्वावोषधगौरसाश्च येनैष भूतस्सृष्टचिन्तरात्मा ब्रह्मा देवानां पदवीकवीनां शर्विप्राणां महेशो मृगाणां वरुणाग्रमः उषक्सेनाग्रमः पुनः पाद्यं पुनरर्घ्यं पुनराचरणीयं समर्पयामि यथा स्कम्भथा सर्वदष्टाभ्यां स्मरार्थं क्षेमाय पुनरागमनागच्छाम्
कूर्माङ्गं रक्षाबन्धनपूजां च करिष्ये ॐ षण्णोनिदत्तमदो जगर्तां स्वयंपुरग्रहमृतगे मृतागा ॐ शेषमवाहयामि सहस्रेशमवाहयामि अनन्तमवाहयामि नागराजमवाहयामि शेषाग्रमहागितमासनं शेषाग्रमः पाद्यं समर्पयामि यज्ञं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि शेषाग्रमः पुण्यपुष्पैः पूजयामि शेषाग्रमः गुडोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि सर्वोपचारान् समर्पयामि ॐ स्वस्ति नो अमितामस्विना भगस्वस्ति देवेन्द्रनर्वणः स्वस्ति भूषा असुरो साधनस्वस्ति ज्ञावा पृथिवीषु चेतुना स्वस्तगे प्रभावहै समं वस्ति भुवनस्य बृहस्पतिः बृहस्पतिं सर्वाकनं दस्तगे स्तग आदित्यासो भवन्तु नः विश्वे देवानो अद्यास्तगे वैश्वानरो वसुरग्निस्वस्तगे देवादुस्ते स्तनो रुद्रपात्तं हासः स्वस्ति मित्रावरुणा स्वस्ति पद्ये रेवती स्वस्ति नगीन्द्रश्चाग्निश्च स्वस्ति नो ओदिते कृति स्वस्ति बन्धामनोचरेम सूर्याचन्द्रमसा आयुवा पुनर्दताज्ञता जानता सङ्गमेमहि स्वस्तगनं तार्क्षविष्णे महद्भूतं वागसं देवतानाम् असुरग्नविन्दसकं समत्सो बृहद्यसो नाविवारुहेम हं होमु च माङ्गस्यात्रयं मनसा चदार्क्षं प्रगतवांशरणं प्रपद्येषु सम्भादे शवगन्नोऽस्तु शुभगुं शुभम्
अस्यां श्रुतौ सिनास्नः वैवाहिकमहोत्सकर्माङ्गमुपासनाग्नौ आघारं करिष्ये ॐ ये तोन्मिन्द्रं स्तवाम शुद्धं शुद्धेन साम्ना शुद्धैरुग्धैर्वा वृद्धांसं शुद्ध आसीर्वा नमत्तो इन्द्रः शुद्धो न आगहि शुद्धः शुद्धाभिरूतिभिः शुद्धोर्यं विधार्या शुद्धो मध्यः सौम्यः मयि देवात्रिणमागजन्तां मय्याशीरस्तु मयि देवभूतिः दैव्या होतारावशन्तपूर्वैरिष्टास्यामतनुवासुवीराः उद्दन्यमानमस्य अमेद्यम् उपपाप्मानजमानस्सगन्तो तत्सदुर्वरेण्यम्बर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् गतप्रतीको गतयो निरग्नेर्कृतैः समिद्धगतमस्यान्नम् गतप्रडस्त्वा सहितो भगन्ते गतं पिबन्सि गजायक्षि देवान् अतिर्मन्यस्व मधुर्मन्यस्व स्वस्तिर्मन्यस्व देवसवितः प्रसुवा तत्सवितुर्वरेण्यम्बर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् ॐ ब्रह्मजज्ञानं प्रथमं पुरस्तावसीवतस्सुरुचो वेन आवह स भूज्ञापमास्य विष्ठादश्च वः ॐ ब्रह्माणमवाहयामि प्रजापतिमवाहयामि हिरण्यगर्भमवाहयामि पितामहमवाहयामि ब्रह्मणे नमः इदमासनं सोमो धेनुकं सोमो अर्वन्तमासकं सोमो वीरं कर्मण्यं ददातु साधान्यां विदत्यगं सेवयं ददास्मि ॐ सोमवाहयामि विज्ञानमवाहयामि इन्दुमवाहयामि चन्द्रमवाहयामि सोमाग्रमः इदमासनं ब्रह्मसोमादिभ्यो नमः पाद्यं समर्पयामि यज्ञं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि ब्रह्मसोमादिभ्यो नमः पुण्यपुष्पैः पूजयामि ब्रह्मसोमादिभ्यो नमः गुडोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि सर्वोपचारान् समर्पयामि ब्रह्मन् प्रोक्षिष्यामि सोमः प्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवतावर्धयत्तन्नाकस्य वृष्टेजमानोऽस्तु सप्तऋषीणाकं सुकृतां यत्र लोकस्तत्रैवं यज्ञं यजमानं च देहि ॐ प्रोक्ष पात्रादादावमादागां पवित्रे स्तो वैष्णव्ये स्तो यज्ञे स्तो वायुपूते स्तो विष्णोर्मनसा पूते स्तो यज्ञस्य पावने स्तः दिवे त्वा अन्तरिक्षागत्वा पृथिव्यै कोषागत्वा आदित्यव्यञ्जनमसि ऊर्णामृतन्तास्तृणामि फाढस्तं देवेभ्यः विष्णवे नमः विष्णोस्तूपोऽसि इति प्राच्यां दक्षिणतो विष्णोस्तूपोऽसि उत्तरतो विष्णोस्तूपोऽसि पश्चिमतो विष्णोस्तूपोऽसि वस्तनगोच्चेषु विष्णुमवाहयां महाविष्णुमवाहयां सा विष्णुमवाहयामि कल्पणामवाहयामि शतासि कृतासि ध्रुवासि तारुणासि वानस्पत्यो देवेभ्यः शुन्दस्व पृथिव्यापो गृहीष्यामि को वो गृह्णात् स वो गृह्णातु ब्रह्मण्णवप्रणेष्यामि यजमानवाचं यच्च सोमापप्रणेष्यामि यजमानवाचं यच्च प्रणययज्ञं देवतावर्धयत्तन्नाकस्य पृष्ठेजमानोऽस्तु सप्तऋषीणाकं सुकृतां मित्रलोकस्तत्रैवं यज्ञमानं च देहि ॐ प्रणयत्सवप्रणयत्वापो देवी प्रणयाण्यं सकं साधगन्तनः संविढन्तां दृढपात्रान् देवगिज्ञागैः दक्षिणप्रणतो ब्राह्मणतीर्थेन प्रजातिमवाहयां ब्रह्माणमवाहयामि इन्द्रमवाहयाम् अग्निमवाहयां सोमवाहयामि अग्निमवाहयां सोमवाहयाम् अग्निशोमनवाहयां ब्रह्माणमवाहयाम् इन्द्रमवाहयामि वसूनवाहयां मर्तमवाहयां रुद्राणवाहयामि आपा उपस्पृश्यां ॐ श्रीविष्णुमवाहयां बृहस्पतिमवाहयां मित्रमवाहयां वरुणमवाहयामि आदित्यानवाहयामि अश्विनमवाहयामि पूषणमवाहयां कृष्णमक्षे सोमवाहयामि औपासयज्ञस्वान् देवान् सर्वदेवान् आवाहयामि आज्यपात्रे ॐ ब्रह्मणेष्णुपामि इन्द्राष्णुपामि अग्नेष्णुपामि सोमाष्णुपामि वसुभ्योष्णुपामि मरुद्भ्योष्णुपामि रुद्रेभ्योष्णुपामि आपा उपस्पृश्यान् ॐ श्रीविष्णुवेष्णुपामि बृहस्पतिष्णुपामि मित्रायुष्णुपामि वरुणायुष्णुपामि आदित्येष्णुपामि अस्यभ्यां विष्णुपामि पूष्णेष्णुपामि कक्षायुष्णुपामि सोमायुष्णुपामि औपासज्ञेभ्यो देवेभ्यो सर्वदेवेभ्योष्णुपामि आज्यं त्रिपदश्रयामि चरं त्रिपदश्रयामि आग्ने ज्योतिरसे समिदस्वाहा अमृतमसवारणमसि अन्तरकं वक्षोऽन्तरिता अराधकः प्रत्युष्टकं रक्ष प्रत्युष्ट अराधकः उपदेस्वापना तच्छिद्रवेतनवसो सूर्यस्य तस्य विस्वाहा वाक्पदेस्वापना तच्छिद्रवेतनवसो सूर्यस्य तस्य विस्वाहा देवस्वा सवितापना तच्छिद्रवेतनवसो सूर्यस्य तस्य विस्वाहा करसम्पूर्णा वा समितो गृहीत्वा मूलाग्राभ्याङ्गदग्स्पर्शयित्वा अभ्यच्छ अक्षताम् आद्य चिरमिति मामे क्लेष्टकाधनवस्सेवां सावितं निरितं च प्रीतं च अर्पुतं च जगपतं च पद्मस्कन्धान्तस्य परार्थस्य मामे क्लेष्टकाधनवस्सन्तो इन्द्राय नमः अग्नये नमः यमाय नमः निरुते नमः वरुणाय नमः वायुवे नमः कुबेराय नमः ईशानाय नमः अग्नये नमः उतवहाय नमः उतासेनाय कृष्णवर्तने नमः देवकाय नमः विश्वानाय नमः यज्ञपुरुषाय नमः उदयमन्यस्व स्वस्तिरमन्यस्व देवसवितः प्रसुवा ॐ अयन्तगित्म आत्मजतवेदस्तेनेद्यः सवर्धस्व चेर्दवर्धगचास्मान् प्रजगापतिमत्सेनान्नाद्येन समेदयस्वाहा वायुव्याधाग्नेयान्तं प्रजापतये स्वाहा
नैत्यादिशानां त्वमिन्द्राय स्वाहा अग्नये स्वाहा सोमाय स्वाहा अग्निशोमाभ्यग स्वाहा प्रजापतये स्वाहा ब्रह्मणे स्वाहा इंद्राय स्वाहा वसुभ्य स्वाहा मरुद्भ्य स्वाहा रुद्रेभ्य स्वाहा आपौपस्पस्य श्रीविष्णवे स्वाहा बृहस्पतये स्वाहा मित्राय स्वाहा वरुणाय स्वाहा आदित्येभ्य स्वाहा सुभ्यां स्वाहा पूष्णे स्वाहा कक्षाय स्वाहा कक्षे सोमाय स्वाहा औपासनयज्ञाय स्वाहा देवेभ्य स्वाहा शिवदेवेभ्य स्वाहा द्रव्याभिघार्या चरुं सावित्रा गृहीत्वा जपाव्यागते ज्योति ओं भूस्वाहा ओं भवस्वाहा ओं शिवस्वाहा ओं भूर्भुवस्वस्वाहा अविते नमः कुस्तादे नमः कुस्तादस्ते नमः कुस्तादेव सविधप्रासाभिः करणानागम्यान् अस्यां श्रुतौ सिनास्वनाविवाहमहोत्सवन्मानोपासनाग्नो आघारान्ते उदोडप्रायश्चित्तार्थम् अतिवैष्णवतिर्घोष्ये हरिर्मन्यस्वा नपिर्मन्यस्वा स्वस्तिर्मन्यस्वा देवसविधप्रसुवा वों मतो देवा अवन्तुनो गतो विष्णुभुजक्रमे पृथिव्या सुता विस्वाहा इदं विष्णुभुजक्रमे त्रेधानदे पदं समूढमस्य वागं सुरे स्वाहा त्रीणि पदाचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः रुद्रमाणधारयन् स्वाहा विष्णोः कर्माणि वस्यदिगतो वतानि वस्पदे इन्द्रस्य गज्जस्सका स्वाहा तद्विष्णोः परमं पदकं सदा पश्यन्ति सूरयः दिवोचक्षुरागतज्ञ स्वाहा तद्यप्रासो पञ्चवो जाग्रवाकं वस्यविन्दते विष्णोर्यत्परं पदज्ञ स्वाहा ओं भूस्वाहा ओं भवस्वाहा ओं शिवस्वाहा ओं भूर्भुवस्वस्वाहा अगिते नमः कुस्तादे नमः कुस्तासहस्ते नमः कुस्तादेव सविधप्रासाभिः దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే కన్నుల నిద్దురదేరా గక్కన మేలుకొని ఉన్నతి మొకాలు చూచేరొకరొకరు కన్నుల నిద్దురదీరా గగ్గన మేలుకొని ఉన్నతి ముఖాలు చూచేరొకరొకరు పన్నీరందియరే పావడలు నందియరే పన్నీరందియరే పావడలు నందియరే గన్నర కాళాంజి దగ్గర బట్టరే దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే నగవులు నగుకొంటా నంటున లేచి కూచుండి పొగి కురులు దిద్దేరు ఒకరొకరు నగవులు నగుకుంటా నంటున లేచి కూచుండి పొగి కురులు దిద్దేరు ఒకరొకరు గగనత్తాలు చూపరి తతితో బాగాలీయరే గగనత్తాలు చూపరి తతితో బాగాలీయరే మొగరు దేర కస్తూరి ఉండలీయరే దేవుడు దేవి
ददात्सवं कामस्य तृप्तिमानन्दं तस्याग्ने भाजगेहमा मोदप्रमोद आनन्दः सुमङ्गलीर्यं वधूरिमागं समे तपस्यता सौभाग्यमस्मै दत्त्वागाधास्तं विपरेतनाम् इमान् त्वमिन्द्रमेत्वः सुपुत्रागं सुभगाङ्कुरु दशास्यान् पुत्रानादेहि पतिमेकादशं कृधि अद भगवतो महापुरुषस्य श्रीमदादिनारायणस्य अचिन्त्या प्रजक्त्याभ्रियमाणस्य महाजलोकस्य मध्ये परिभ्रममानानामनेककोटिब्रह्माण्डानाम् एकतमे पृथिव्याप्तेजो वायुराकाशमदहङ्कारो व्यक्ताव्यक्तसप्तावरणीरावृते अस्मिन् महति ब्रह्माण्डे आधारशक्तिश्रीवराह कूर्मानन्ताष्टदिग्गजो परिप्रतिष्ठितानाम् अतल वितल सुतल तलातल रसातल महातल पातालाख्य सप्तलोकानामूर्तभागे भूलोके भुवर्लोक सुवर्लोक महर्लोक जनोलोक तपोलोक सत्यलोकाख्य षल्लोकानाम् अधो भागे महानालायमानस्य पणिराटसहस्रवणामणिमण्डलमण्डिते ऐरावत पुण्डरीक वामन कुमुदाञ्जन पुष्पदन्तधारवं सुप्रतीकाख्य अष्टदिग्दन्ती शुण्डात्तण्डोत्तम्बिते अमरावती तेजोवती संयमनी रक्षोवती सिन्धुमती गन्धवत्यलकावती यशोवतीति अष्टदेवपुरी विराजिते इन्द्राग्नीयमनिरतिवर्णवायुकुबेर ईशानाख्य अष्टलोकानामूर्तभागे लवनेक्षुसदक्षिरशुद्धोदकाख्य सप्तार्णवपरिवृते जम्बोप्लक्षकुसक्रोञ्जकसाल्मले पुष्कराख्य सप्तद्वीपद्वीपिते महेन्द्रमलयविन्द्यवारिगात्राख्य सप्तकुलपर्वत विराजिते भारत किं पुरुष हरीरावृतभद्राश्वकेतुमाल हिरण्यकर्णकुकुर्वर्षाख्यनवर्षाणां मध्ये भरतवर्षे इन्द्रकसेरुताम्रकवस्ति पुन्नागन्धर्वसौम्यवर्णव्रताख्य नवकण्डानां मध्ये भरतखण्डे महासरोरुहाकार 50 विस्तीर्ण भूमण्डले लक्षयोजन विस्तीर्ण जम्बूद्वीपे दण्डकारण्ये प्रजापतिक्षेत्रे कर्मभूमौ अवंती कुरुक्षेत्रादिसमभूमध्यरेखाया पूर्वदिग्भागे मेरोर्दक्षिणे पार्श्वे श्री आदिवराह क्षेत्रे वेङ्कटाचले सकल देवता सन्निधौ अनेकजन्मसु एकजन्मनि च एकदक्षिणपर्यन्तं बाल्ययौवनकौमारवार्धकेषु प्रगति प्रकाशे च आवृत्त अनावृत्त महापातक समसूतक्षगाब्दं दशपूर्वेषां दशापरेषां मध्वंस्यानां मातृवंस्यानां सर्वेषां पितॄणां कुंभीपाकलो धामातपसंगात कालसूत्रादि विदेभ्यो महाघोरेभ्यो नरकेभ्यः उत्तीर्य श्रीहरुलोके निवासित्यर्थं द्विगुणीकृत अग्निष्टोमतरात्राप्तोर्याम सान्त्वन वाजपेय पौण्डरीकाश्वमेधादि नदकृतो पुण्यफलावाप्यर्थम् आमोद प्रमोद सम्मोद वैकुण्ठाख्यलोकेषु सालोक्य सामीप्य सारूप्य सायुज्यमिति श्रीविधमोक्षफलसिद्ध्यर्थं श्रीविगणो मुनीन्द्रमतानुसारिभिः भृग्वादिर्मन्वादिवधिष्ठादिभिः दिव्यमहर्षभिरुक्त गृह्यधर्मशास्त्र पुराण इतिहासप्रतिपादकन्यादानकल्पोक्त सकलफलावाप्यर्थं कन्यादानं करिष्ये अस्य श्रीमदादिनारायणस्य अनेककोटिब्रह्माण्डनायकस्य अनन्तकल्याणगुणगण गाम्भीर्यस्य दिव्यमङ्गलविग्रहस्य सुदर्शनपाञ्चजन्यकौमोदकीरन्दकशार्ङ्गादि दिव्यपञ्चायोधरस्य श्रीमतो वैकुण्ठनायकस्य श्रीमद्वैकासवच्छास्त्रोक्तमार्गेण आङ्गेशभारगस्पत्य भारद्वाजत्रगानुषयप्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवस्य पञ्चव्यूहविभेदेन प्रवर्तमानस्य परतत्त्वव्यूहव्यूह अन्तर्यामि अर्चावतारस्वरूपस्य श्रीमहाविष्णोः परब्रह्मणो नप्त्रे आङ्गेशभारगस्पत्य भारद्वाजत्रगानुषयप्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवस्य समस्तदेवता निकुटमकुट पदारविन्दस्य अर्चावतार प्रद्युम्नावतारस्य श्रीमहाविष्णोः परवासुदेवशर्मणः पौत्राग आङ्गेशभारगस्पत्य भारद्वाजत्रगानुषयप्रवरान्वित भारद्वासगोत्रोद्भवस्य समस्तदेवता निकुटमकुटमनिगण विजृम्भित पादारविन्दस्य श्रीमहाविष्णोः आदिनारायणशर्मणः पुत्राग
आङ्गीर्ष भारगस्पत्य भारद्वाजत्रगारुषय प्रवरान्वित भारद्वास गोत्रोद्भवाग भक्तलोक परिपालनाग किरीटहार केयूर दिव्याभरणभूषिताग दिव्य कौस्तुभालंकृताग दिव्य पीतांबरधराग दिव्य माल्योशोभिताग प्रपन्न पारिजाताग निजावताराग स्वर्ण गरुडवाहनारूढाग अचिन्त्याद्भुत नित्य यौवन स्वभावलावण्य तेजो रत्नाकराग सकल शाखाध्यागिनो अखिलोक पवित्र गोत्राग स्वर्ण नक्षत्रे मकर रासौ जाताग श्री श्रीनिवास स्वामी परब्रह्मणे वराग उरुग्रजस्वनवेदाज्ञागनीं भार्गवच्छवनाप्नुवान् औरवेदल पञ्चारुषयपवरान्वद भार्गवसगोत्रोद्भवीं सर्वालङ्कारवतीं प्रातुनां सुराङ्गना संसेवितपादारविन्दां श्रीमहाविष्णोः वक्षस्त्रनिवासिनीम् आनन्दगुणात्मिकां मूलप्रकृतरूपां उत्तरफल्गुणी नक्षत्रे कन्यारासौ जातां मृगोः सङ्कल्पधनकां श्रीदेवी नाम्नीमां कन्यां मृणीमहे दास्यामि काश्यपावत्सारणे त्रिवत्रयारुषयप्रवरान्वित काश्यपसगोत्रोद्भवीं सर्वालङ्कारवतीं सकलसुराङ्गना संसेवितपादारविन्दां श्रीमहाविष्णोः अत्यन्तमनोहरीम् अत्यन्तसौन्दर्यवतीं बहोस्यामलाङ्गीं रेवती नक्षत्रे मीनरासौ जातां कश्यपप्रजापतेः सङ्कल्पधनकां भूदेवी नाम्नीमां कन्यां मृणीमहे दास्यामि कन्यां कनकसम्पन्नां कनकाभरणे युतां दास्यां श्वेतव्यं ब्रह्मलोकजिगीषया कन्यां स्वलङ्कृतां साध्वीं श्रीलायसमेनसे प्रगतोऽहं प्रगच्छामि जन्मकामार्थसिद्धये विश्वम्भरा सर्वभूता साक्षिणः सर्वदेवताम् इमां कन्यां प्रदास्यामि त्रिनाथकमलापतिः कन्यादानमुहूर्तस्य मुहूर्तोऽस्तु।
प्रजापतिः सोमगं राजानमसृजताम् तन्त्रगो वेदा अन्वसृज्यन्ताम् तान् हस्ते कुरुताम् अदः सीता सावित्री श्रीदेव्यै नमः माङ्गल्यधारणं करोमि। प्रजापतिः सोमगं राजानमसृजताम् तन्त्रगो वेदा अन्वसृज्यन्ताम् तान् हस्ते कुरुताम् अदः सीता सावित्री अरण्यै नमः माङ्गल्यधारणं करोमि माङ्गल्यधारणमुहूर्तस्य मुहूर्तोऽस्तु। మీ ఇద్దరి విభవాలు మేము చూడవలదా ఈ ఎడమము మన్నించి ఇంత చేయవయ్యా మీ ఇద్దరి విభవాలు మేము చూడవలదా ఈ ఎడమము మన్నించి ఇంత చేయవయ్యా తలమోచి ఎవ్వరైనా తమవారైనా వారిని పిలువక తాము తామే పెండ్లాడేరా తలమోచి ఎవ్వరైనా తమవారైనా వారిని పిలువక తాము తామే పెండ్లాడేరా అలరి శ్రీ వెంకటేశ ఆడకు మము రప్పించి పలసినట్టు గరుడ ధ్వజమెత్తవయ్యా మీ ఇద్దరి విభవాలు మేము చూడవలదా ఈ ఎడమము మన్నించి ఇంత చేయవయ్యా होमं करिष्ये अविरमण्यस्व स्वस्तिरमण्यस्व देवसवितप्रसुवाम् अग्निरयितप्रथमो देवतानागंसोऽस्य प्रजां नयितमृत्युपाशात् तदयगं राजा वृणुतामिदे यज्ञस्त्रे पौत्रमगन्धरोधात् स्वाहा योमग्निस्त्रागतां गार्गवत्य प्रजामस्य दीर्घमायुः असोऽन्यवस्था जीवतामस्तु माता पौत्रमाणप्रभृत्यदा गस्वाहा ओं भूस्वाहा ओं भुवस्वाहा ओं शिवस्वाहा ओं भूर्भुवस्वस्वाहा अवतेनमक्कुस्तादेवसवितप्रासाभिः प्रणनागम्य अस्यां श्रुतौ सिनास्वनामैवाग्नोत्तरन्माङ्गमुपासनाग्नौ लाजहोमं करिष्ये अवितिरमुन्यस्व स्वस्तिरमुन्यस्व देवसवितप्रसुवाम् इमान् लाजानामित्यभिकार्या इमान् लाजानामुपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यं च संवधनात् तदग्नेरणुमन्यताम् इयन्नार्यपभ्रूतेऽग्नौ लाजानामुपन्ति दीर्घायुरस्तु मे पतिरेदन्ताम् ज्ञातयो मम स्वाहा इमान् लाजानावपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यं च संवधनात् तदग्नेरणुमन्यताम्
यन्नार्यपभ्रोतेऽग्नौ लाजानावपन्ति दीर्घायुरस्तु मे पतिरेदन्तां ज्ञातगो मम स्वाहा इमान् लाजानावपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यं च संवधनात् तदग्निरनुमन्यताम् यन्नार्युपभ्रोतेऽग्नौ लाजानावपन्ति दीर्घायुरस्तु मे पतिरेदन्तां ज्ञातगो मम स्वाहा ॐ भूस्वाहा ॐ भुवस्वाहा ॐ शिवस्वाहा ॐ भूर्भुवस्वस्वाहा युतेनमकुस्तादेवसविदप्रासावीः प्राणानागम्या अस्यां शोधौ सिनास्विना वैवाहिकमहोत्सकर्माङ्गमुपासनाग्नौ हद होमान्ते सोदोषप्रायश्चित्तार्धम् अतो देवस्मौतिर्भोष्ये अवतिर्मन्यस्वा स्वस्तिर्मन्यस्वा देवसविदप्रसुवाम् ॐ अतो देवा अवन्तनो गतो विष्णुभुजक्रमे पृथिव्या सुधा विस्वाहा गतं विष्णुभुजक्रमे त्रेधानदे पदं समोढमस्य वागं सुरे स्वाहा त्रीणि पदाचक्रमे विष्णुर्गोपाधाभ्यः सुधर्माणधारकन् स्वाहा विष्णोः कर्माणि पश्यति गतो वतानि स्पृशे इन्द्रस्य गजस्सका स्वाहा तद्विष्णोः परमं पदकं सदा पश्यन्ति सूर्यः द्वियोजक्षरागतग् स्वाहा अद्यप्रासौ पण्यवो जाग्रभागं वस्यविन्दते विष्णु हरियत्परं पदक स्वाहा ओं भूस्वाहा ओं भुवस्वाहा ओं शिवस्वाहा ओं भूर्भुवस्वस्वाहा अवते नमः कुस्तादेव सविदप्रासावीः प्राणानागम्या अस्यां श्रोतो शिरासुना वैवाहिकमहोत्सकर्माङ्गमुपासनाग्नौ कर्मसात् पुण्यार्थपृष्टान्तहोमं करिष्ये अवतिर्मन्यस्वा स्वस्तिर्मन्यस्वा देवसविदप्रसुवाम् ॐ इदस्य कर्मणो तिरीचं विद्वान् हिमाकरम् अग्नये स्वाहा अग्नये नादाय स्वाहा अग्नये नपतये स्वाहा प्रजापतये स्वाहा इन्द्राय स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्यः स्वाहा सर्वाभ्यो देवताभ्यः स्वाहा सर्वत्रैवादिष्टकं सर्वत्रैवानादिष्टं तन्नोष्मै स्वाहा अग्नये सुचकृते स्वाहा वास्तुपदे नमो वास्तुपतये स्वाहा यन्म आत्मनोमिन्दाभूतः जदवेदा उचर्षणि स्वाहा पुनरक्षात् पुनन्दरो बृहस्पतिः पुनरक्षात् तमक्षो स्वाहा इष्टेभ्यः स्वाहा मृदनष्टेभ्यः स्वाहा बेषं दृष्ट्यै स्वाहा निष्कृत्यै स्वाहा दौराद्यै स्वाहा देवीभ्यः स्वाहा तनोभ्यः स्वाहा वृद्ध्यै स्वाहा समृद्ध्यै स्वाहा सर्वसमृद्ध्यै स्वाहा ओम येदो औषधिषेमहि स्वाहा समदसि तेजोमयि देहि स्वाहा यमस्य देमहे मृत्योर्मे पाहि स्वाहा सूर्यस्य मेक्षुर्मे पाहि स्वाहा सोमस्य मे पाहि स्वाहा वायोर्देमहे प्राणान्मे पाहि स्वाहा ब्रह्मणो देमहे बुद्धिं मे पाहि स्वाहा अग्निर्भक्तग् स्वाहा वेदिर्भक्तग् स्वाहा द्योर्भक्तग् स्वाहा पृथिवीभक्तग् स्वाहा अग्निर्जीर्णग् स्वाहा वेदिर्जीर्णग् स्वाहा द्योर्जीर्णग् स्वाहा ओम सप्तदे अग्ने समिदः सप्तजग्मा सप्तऋषयः सप्तधाम प्रजानि सप्तहोत्रा हृदात्वा गजन्ते सप्तगानीरा प्रणस्व मदेन स्वाहा हृदानविद्वान्नष्टप्रदेन पूर्णमावसञ्जः मनसा प्रजापतये स्वाहा अग्निस्त्रिपद वेदस्त्रिपद द्यौस्त्रिपद पृथिवेस्त्रिपद ब्रह्माद्यास्तृप्यन्ताम् अवैतनमक्वस्तादेवसविदप्रासावी दक्षिण उत्तरता वाहितां देवताभ्यो नमः यदा स्कम्भदा स्वष्टापयां सुमनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च पवित्रं मे भूयाः पूर्णमसि पूर्णं मे भूया अच्युतमे चेष्टाः प्राच्यां दक्षिणागां मरीच्यां प्रतीच्यां ऊर्ध्वागाम् अधरागां मार्जगन्तां पश्चिमतः परव्योपनगां दक्षिणतः परव्योपनगां उत्तरतः परव्योपनगां पश्चिमतो विष्णोः सदनमसि दक्षिणतो विष्णोः सदनमसि उत्तरतो विष्णोः सदनमसि प्राच्यां विष्णोः सदनमसि सर्वान् प्रथमोक्य ग्रन्थिं विसृज्य अद्भिप्रोक्ष्य आप्यायन्ताम् इति जुहोति आप्यायन्ताम् आपमोषयो मृतां मृतो नामिष्टमेन स्वाहा सुद्यन्तां देवसुदनकं सुद्यन्तां देवसुदनं भूतिस्माते लभते नित्यकं सर्वयज्ञकृतं भवेत् अग्निमाकृतगोर्भूतिः आदित्यः सोमो नमः त्रगायुषं जमदग्ने कश्यपस्य त्रगायुषं यद्देवानां त्रगायुषं तन्मे अस्तु त्रगायुषं दीर्घायुत्वागा बलागा गतागा सञ्चवर्तसे त्रगायुषं भूतिस्मात्
लभते लभते नित्यगं सर्वयज्ञकृतं भवेत् अग्निमागतकार्भूतिः आदित्यस्वमो नमः त्रगाविषं जमदग्ने कस्य वस्य त्रगाविषं यद्देवानां त्रगाविषं तन्मे अस्तु त्रगाविषं दीर्घागत्वागा फलागा तदञ्चासञ्चवर्तसे त्रगाविषम् आपोगष्टामयोपस्थानभूर्जयसातना आपो जनगता जनः यत्ते अग्ने पूर्णं तस्ते प्राचित्तानि होमकर्मात्मकाणवै यानि तेषामशेषेण कृष्णानस्मरणं परं कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वबुद्ध्यात्मना सर्वसकलं परस्मै नारायणायत्सर्पयामि सर्वं श्रीश्रीनिवासार्पणमस्तु ब्रह्मणे नमः सोमाय नमः पुनः पाद्यं पुनरर्घ्यं पुनराचरणं समर्पयामि यदासकं यदास्तामदृष्टापयामि स्वपनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च अग्नये नमः पुनोपहारं समर्पयामि अग्नये नमः आज्योपहारं समर्पयामि अग्नये नमः आदित्यपगच्छ तत्सब्रह्मार्पणमस्तु सर्वं श्री श्रीभुवनीलासमेत श्री श्रीनिवासार्पणमस्तु कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः. ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಅಗ್ನಿಗೆ ನೈವೇದ್ಯವನ್ನು ನೀಡಿ ಪೂರ್ಣಾಹುತಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟು ಸರ್ವವನ್ನು ಕೂಡ ಆ ಭಗವಂತನಿಗೆ ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಕರ್ಮದ ಶುದ್ಧತೆಯನ್ನು ಸಂಪಾದನೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ನಂತರ ಆಲಯ ಸಂಪ್ರದಾಯ ಶ್ರೀ ವೈಷ್ಣವ ಸಂಪ್ರದಾಯದಂತೆ ವಾರಣ ಮಾಯರೆಂಬೆಂಬುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನಡೆಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಒಂದು ಕಡೆ ಅನ್ನಮಾಚಾರ್ಯ ವಂಶಸ್ಥರು, ಮತ್ತೊಂದು ಕಡೆ ದೀಕ್ಷಾ ವಸ್ತ್ರಧಾರಿಗಳು ಎದುರು ಬದಲಾಗಿ ಕುಳಿತುಕೊಂಡು 2 ತೆಂಗಿನಕಾಯಿಗಳನ್ನು ಉರುಳಿಸಿಕೊಳ್ತಾ ಇರತಕ್ಕಂತಹ ದೃಶ್ಯ. ಇದಾದ ನಂತರ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನಾವು ನೋಡ್ತೇವೆ. ಸ್ವಾಮಿಯ ಕೊರಳನ್ನು ಅಲಂಕರಿಸಿದಂತಹ ಮಾಲೆಯನ್ನೇ ಶ್ರೀದೇವಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಪುನಃ ಸ್ವಾಮಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಪುನಃ ಅದೇ ಮಾಲೆಯನ್ನು ಭೂದೇವಿಗೂ ಕೂಡ ಅರ್ಪಿಸಿ ಪುನಃ ಸ್ವಾಮಿಗೆ ಅರ್ಪಿಸುತ್ತಾರೆ. ನಂತರ ಬಿಡಿಯ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿರುವಂತಹ ಶ್ರೀದೇವಿ ಮತ್ತು ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರು ಸ್ವಾಮಿಯ ಎಡಬಲದಲ್ಲಿ ವಿರಾಜಿಸುತ್ತಾ ಭಕ್ತರನ್ನು ಅನುಗ್ರಹಿಸುತ್ತಾರೆ. ಅಂತಹ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದ ಜಗದೊಡೆಯನಿಗೆ ಅಕ್ಷತಾರೋಪಣೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನವನ್ನು ನೀಡುತ್ತಾರೆ. ಸಹಾಯ ಮಾಡಿದಂತಹ ಅರ್ಚಕರನ್ನು ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಕುಳ್ಳಿರಿಸಿ ಕಲ್ಯಾಣದ ಅಕ್ಷತೆ, ತಾಂಬೂಲ, ದಕ್ಷಿಣೆ ಇತ್ಯಾದಿಗಳನ್ನು ಕೊಡುವುದರೊಂದಿಗೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸುತ್ತಾರೆ. ಇಂತಹ ಸರ್ವಶ್ರೇಷ್ಠವಾಗಿರುವಂತಹ ಕಲ್ಯಾಣ ಚಕ್ರವರ್ತಿಯ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನೆಯಿಂದ ಪ್ರಾರಂಭಗೊಂಡಿರುವಂತಹದ್ದು. ಅದರಲ್ಲಿ ಕೂಡ ವಿಶ್ವಕ್ಸೇನ ಆರಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಆರಂಭಿಸಿದ್ದಾರೆ. ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನೆಯ ನಂತರ ವಿವಾಹ ವೇದಿಕೆ ಎಡಮೂಲೆಯಲ್ಲೊಂದು ಸಣ್ಣ ವೇದಿಕೆ, ಆ ಸಣ್ಣ ವೇದಿಕೆಯ ಮೇಲೆ 5 ಮಣ್ಣಿನ ಪಾತ್ರೆಗಳನ್ನು ನೆಲೆಸಿ ನವಧಾನ್ಯಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಪತ್ರ ಪುಷ್ಪ ಫಲತೋಯಾದಿಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸಿ ಸದ್ಯ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆಯನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿ ಸ್ವಾಮಿಯ ಬಲಗೈಗೆ ಕಂಕಣಧಾರಣೆ, ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಎಡಗೈಗೆ ಕಂಕಣಧಾರಣೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಅಗ್ನಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿ ಮಧುಪರ್ಕ ನಿವೇದನೆ, ವಸ್ತ್ರ ಸಮರ್ಪಣೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಕನ್ಯಾದಾನ ಮಹಾಸಂಕಲ್ಪಾದಿಗಳನ್ನು ಉಚ್ಚರಿಸಿ ಮಂಗಳಕರವಾದ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆಯ ನಂತರ ಆ ಸ್ವಾಮಿಯ ಕೈಯನ್ನು ಮುಟ್ಟಿಸಿ ಶ್ರೀದೇವಿ ಮತ್ತು ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣೆಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದ ನಾವು ನೋಡಿದ್ದೇವೆ. ಅದಾದ ನಂತರ ಅಗ್ನಿಗೆ ವಿಶೇಷವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಆಹುತಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟು ಪೂರ್ಣಾಹುತಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿರ್ತಕ್ಕಂತಹದ್ದು. ಪೂರ್ಣಾಹುತಿಯ ನಂತರ ಅಗ್ನಿಯ ಆಗಾರವನ್ನು ಕೂಡ ಧಾರಣೆ ಮಾಡಿರತಕ್ಕಂತಹದ್ದು. ತ್ರಾಯುಷಂ ಜಮದಗ್ನಿಯ ರಿತಿ ಲಲಾಟೆ ಎಂಬುದಾಗಿ
ಲಲಾಟ ಪ್ರದೇಶದಲ್ಲಿ, ಶಿರಸ್ಸಿನ ಮೇಲ್ಭಾಗದಲ್ಲಿ, 2 ಭುಜಗಳಲ್ಲಿ, ಉದರದ ನಾಭಿಯ ಮೇಲೆ ಆ ವಿಶಿಷ್ಟವಾದಂಥ ಅಂಗಾರವನ್ನು ಧರಿಸಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದು. ಹೀಗೆ ಸ್ವಾಮಿಯ ದಿವ್ಯವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ವೈಖಾನಸ ಆಗಮ ಹೇಳಿದ ವಿಧಿವಿಧಾನಗಳನ್ನು ಅನುಸರಿಸುತ್ತಾ ಅತ್ಯಂತ ಅದ್ಭೂರಿಯಾಗಿ ಆಚರಿಸಲ್ಪಡ್ತಾ ಇದೆ. ಕ್ಷೇತ್ರ ತಿರುಮಲ ಕ್ಷೇತ್ರ ಭೂವೈಕುಂಠವೆಂದು ಪ್ರಸಿದ್ಧಿಯನ್ನು ಪಡೆದಂತಹ ಕ್ಷೇತ್ರ. ಆ ಕ್ಷೇತ್ರದಿಂದ ನೇರ ಪ್ರಸಾರವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ನಾವೇ ಧನ್ಯ ಜೀವಿಗಳು. ಸ್ವಾಮಿಯ ಕೃಪೆ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಮೇಲೆ ಸರ್ವದಾ ಹೀಗೆ ಇರಲಿ ಎಂಬುದಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾ ಸರ್ವೇ ಜನ ಸುಖಿನೋ ಭವಂತು, ಸಮಸ್ತ ಸನ್ಮಂಗಳಾನಿ ಭವಂತು, ಸರ್ವೇಪಿ ಸುಖಿನಃ ಸಂತು, ಸರ್ವೇ ಸಂತು ನಿರಾಮಯಾಃ, ಸರ್ವೇ ಭದ್ರಾಣಿ ಪಶ್ಯಂತು, ಮಾ ಕಶ್ಚಿತ್ ದುಃಖ ಭಾಗ್ ಭವೇತ್. ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ.